यात्रीगण कृपया ध्यान दें। 55 सवारी गाड़ी जो बनमनखी से चल के बरारा कोठी के रास्ते बिहारीगंज तक जाती है, 1 नंबर पे खड़ी है। आगे हमें गाड़ी पर चढ़ाई छे तोरा ना छो पता। किया बुढ़वा बैठल नहीं सिखेलको? आगे हमें गाड़ी ट्रेन पर नहीं चढ़े छे, हमरा पौधा। ए गे, उ जे गाड़ी पर नहीं बैठल। लबड़ी नौतान। बड़की माँ। हाँ। बैठिक वाला पर चढ़भी कि पल्सर पर चढ़भी? की कहली, पल्सर पर? हाँ। कि भिंगी पर? चल टोटोवे से चल जेबै बैठिके वाला पर। आ अत भागा ले गे। आगे हमरे पर चलता हो हे वाला के दादी। हमें धीरे से जेबो। ओकरा में ब्रेक छै ने, पीछे ने। ठीके छै, चल। ब्रेक आर चले गे। बाबा ये भागा ले आई। आइए जाइए गए। हे गे जे भैया पानोगे हे दुआ अरिया। अगे एहनी करे छा? अगे कहाँ छु मरर जी गे? हे गे बड़की माँ। हाँ। ई माल ट्रेन और साइकिल राजदूत पर बैठबे न कर ली? हाँ। मेट्रो पर बैठ, स्टैंडरी पर बैठबी न? एक सब तो एने ओने कह देलक, तू केना करबी? हमरा ठा नहीं लागैया। देखी, उ सब तो जरकिनो लागे है तो। हाँ। ई गाड़ी देख ले, मच मच करतो बड़की माँ। ठीके छै, चल। कतऽ छै मरर जी के? मरर जी कतऽ छै? ए बचोगे, ए मोछ वाला गे, या ना या ना देखबै छी। ले जाही ने, ले जाही की। हाँ गे हाँ गे। एगे, तोरा के क्या एना करै छी? नहीं रहियो गे, एतय हमे बतबै छियौ। एने कतऽ छै मरर गे? ए या बेदरा लए के बैठल छै। हाँ बा हाँ गे माय। कहाँ छै मरर जी? मरर जी। हाँ। कखनी एल हो बेटा? 2 घंटा भए गेल छै बड़की माय तोरा द्वार पर। बेटा, खाना पीना खाइल हो? हाँ, नाश्ता पुस्तान भए गेल छै। मरर जी। हाँ बड़की माय। से कोन एहन जरूरी लागल जे हमरा दरवाजा आयल हो बेटा? है ने, सुन, कोई ककरो द्वार पर बिना जरूरी के जाइ छै? नहीं मरर जी। या जरूरी पड़ले तबे तोरा द्वार पर आयल छियो। से कोन एहन जरूरी लागि गेल बेटा? अच्छा, एक बात का बड़की माय, जय दिन की तोहर बेटा बनकल्ली का जा रहो 12 वर्ष के लिए, वो दिन हमरा मरर के और मंजन को बोले ली कि ना? हाँ बेटा, जरूर बोल रहे। हम ही दोनों बाप बेटा रही। तो दोनों बाप बेटा रहो? हाँ, हम ही दोनों बाप बेटा रही। हाँ, की बात छै तब बेटा? अच्छा, एक बात तो तोहर बेटा जे गेल रहो 12 बरस कल्ली मान, उ लौट के एलो कि नहीं एलो? मरर जी, कथे ले सब बात पूछे ले लो बेटा? बेटा, तू जाने छो कि माता जी के बेटा एक गांव में नहीं है, तो ये बात नहीं न पूछना चाहिए बेटा? वह तो पूछ लियो, 12 बरस बीत गेल छो, लौट के एलो कि नहीं एलो? नहीं मरर जी, नहीं एले। लौट के नहीं एलो? नहीं। कोनो समादो आर नहीं भेजे छो? कोई समाद नहीं, कोई फोन नहीं, कोई चिट्ठी नहीं, कोई पत्र नहीं, कोई संदेश नहीं। साफे ने? नहीं बेटा। ए, कने गेले? ने सुना, ए, की कहै छै कुछो नहि भेजै छै संदेश यार। एहने सुन। हाँ। अच्छा, ई कह, कतना दिन भेलै तोरा बेटा के? मरर जी, हाँ। हमरा बेटा के बहुत 10-11 साल भेल हेतै बेटा। 10-11 साल? हाँ। आब ला ए यहाँ ले तू कह रहा। की की हमें तोरा कह रिया ने, बुढ़िया के मोन थकल छै। ई तऽ कहै छै 10-11 साल भेलै। एगे, कोन स्कूल में पढ़ के लिए? किया रे? बूढ़ भेल जाइ छै, नाक लागल जाइ छै। से की बात छै? कते दिन भेलो? कते दिना भेल हेतै? बहुत 10-11 साल। 10-11 साल? हाँ। बाप पढ़ल को लिखल को है नहीं? ए रे हे, जे पता क्या बात करे छी? एना छै, ए एना ई जे पता बोले छै, हमरे करे जे पता। बढ़िया से जोड़ी, कते दिन भेलो ये, बढ़िया से ठीक से जोड़। बेटा, जय दिना हमर बेटा बन के ली जाय रहे बाबू, एक एक दिन के लिख के धर्म के गहवर में रखने छे बेटा। ठीक है। हाँ रे। पढ़लो लिखल छी। हे होती नमाजे गिनिए महाराज जी। सब पता हो पा नहीं दे हो पहिले। चलू, बहुत बढ़िया वाली बात छै। सब पता पा नहीं महाराज जी। सब गिन के हो महीना हो गामे बने हो राम। ए तऽ हाँ, और बोल, की भेलै? मरर जी, हाँ। हम गिन के सारा महीना सारा साल रखने छे बेटा। हमरा बेटा के 12 बरस में 10 रोज लेट ये। 10 रोज लेट छौ? हाँ मरर जी। है ना, सुन, 10 रोज 5 रोज के कोई महीने नहीं है। तोरा बेटा के 12 बरस बीत गेल छौ। नहीं मरर जी, अभी लेट छे बेटा। हे के बड़की माय, देख ले, पोपीपुर के हितवन समाज, मरर मंजन सब आबि के द्वार पर बैठल छौ। तोरा बेटा के 12 बरस बीत गेल छौ, बड़की माय। मरर जी, चाहे पोपीपुर नंदग्राम के सर समाज रहे कि ये गांव के मरर मंजन रहे, केकरो बात हम माने वाला नहीं छे बेटा। तू न मानबी बात? नहीं मरर जी। की कहले के नहीं मानबी? हम एहि बात के माने ले तैयार नहीं छे बाबू। एगे, तोरा लगे जगह तोहर बाप के माने पड़ते त तू की छी? ए रे, शर्म नहीं आवे छौ ना बाप के नाम ले? हेगे। अब ये तोहर शरम आ, अब फोड़ देबो करो। से की बात छै ते जोर जबरदस्ती क्या रहल छो? जोर जबरदस्ती ए नहीं रुको, करबो। है ना? बेटा जे गेलो कहै छी जी 10-12 साल, क्या साल, 10-11 साल भेलो या? 12 बरस भए रहलो या, 12 बरस। मरर जी, नहीं भेले 12 बरस बेटा। कहै छियो 12 बरस भेले तऽ नहि भेले, नहि भेले। अच्छा, एगो बात बता बड़की माय। हाँ। हमे जे तोरा दुआर पायल रहियो, चिन्है छी पहिले? हाँ रे, चिन्है छियो, हल्का फल्का चिन्है छियो। अच्छा, हमे आइ जे एलियो यो, ऐसे पहिले तोरा दुआर पायल रहियो कहिए? ना। नहीं लिए रे? ऐसे पहले जय दिन हमर बेटा बन के ली जाय रहे बाबू, ओहि दिन आइलो रहे। आ देखला, बुढ़िया आवेदन पाबि रहले, ओहि दिन आयल नहीं है ने? हाँ। बड़की माय, वही दिन के बाद आइए एलियो यो, आ हमरा गेला आइला कते दिन भेलै जानै छी? कते दिन भेल बेटा? 12 साल, 12 साल। बेटा, तोरा जोर से हमरा जोर में घाटा है ये, बुझली ने? मतलब तोरा जोर के कोई अथी नहीं छै। तोरे जोर के मैन कहा दे छ। है ना, सुन। मदर जी, संसार के सब बात पूछो, लेकिन बेटा के बारे में न पूछो मदर जी। मतलब सब कुछ छोड़ के बेटे के बात न पूछबो? ए हो बेटा के का राना मदर जी, पालनी आई पा। बड़की माय, हे गे सलाह से नहीं मानबी ने। एके जो बना नहीं मानबी, जोर जबरदस्ती क्या क्या बना लेबो। बेटा, हाँ। जोर जबरदस्ती की करबो, बहुत करबो तो तू हमरा गांव से भगा देबो। भगाइए ता नहीं देबे। बहुत करबो तो तू अपना डेरा घर नहीं जाए ले देबो। और हे हे ना सुन, बेसी कथी करबे त जीभ पकड़ के घींच लेबो, समझली? एना क्या बात करे छो? और सही कहै छो। कते दिन भेलै बेटा के? एके 12 साल भए गेलो ना? हैं? हम ए बात के नहीं मानब। नहीं मानबी? हम माने ले तैयार नहीं छे बेटा। जैसे मैंने तोहर बेटा कंदली के जा रहो, लहू पीच के बबार चले रहे, हर हर माची दन दन पिलू करे रहे, पछिया बहे रहो त पूरब के कना बहे, पूर्वा बहे रहो, पश्चिम के कना बहे, आ ऊ कोरिया सरी ले के कंदली के जिताओ। मरर जी, हाँ। तू जाने छो हमर बेटा धर्मराज बाबा के पंजियार ये बेटा। कोनो बाबा के पंजियार के न रहे। अगर हमर बेटा इस संसार में नहीं रहते मरर जी, तो हमरा जरूर कह देते कि माँ इस संसार में नहीं छियो माँ। मरल लोग को समाज बजे छै। जरूर कहिए बेटा। अच्छा ई का बड़के माँ, हाँ। जय समय में तोहर बेटा 12 बरस के लिए वनवास ते रहो, दुर्बल रहो ना। हाँ मरर जी। लहू बीच पमार चले रहो ना। हाँ। कंचन के तोड़ के कोरिया कुष्ठ निर्माण कर दिल करो ना। हाँ मरर जी। आ ऊ शरीर ले के कना का कंदली के जिताओ। कंदली जाए के डोर से तोहर बेटा या ने त गंगा में झप दे के डूब गेलो, या ने त बाघ चिरखिया सियार खा गेलो, या ने त कोनो नदी में झप दे के मर गेलो। मरर जी, तोहर बेटा जिंदा नहीं छो। हमरा ए बात के विश्वास नहीं होइए कि हमर बेटा इस संसार में मर गेले, ई बात नहीं बोली हो। तू न मानबी? ए बात के माने ले हम तैयार नहीं। हे ई लाठी देख ले, लाठी। तू की लाठी देखे, वो लाठी तो भगवान देखे नहीं छे। मरर जी, हाँ। और तू की कहले, ई बात ता नहीं बोली हो बेटा। हे के बेटा तोरो अमर लव गया इक्का दुली पा निसन के बारलऊ। नहीं मानबी? ए बात तो हम नहीं मानब बेटा। एके तू की बड़का मानतो, आज तोहर बेटा के कुछ न कुछ आज तोहर बेटा के नाम से कुछ न कुछ पुत्र बना के घाट पर ला जाके दाह संस्कार कह देबो, क्रियाक्रम कह देबो। मरर जी, हाँ। बार बार यह बात कहै छो। हेने सुन, अगर है नहीं नहीं मानबी बना और ककरो से पूछबी, ककरो से समझबी तो बोला ले, कुछ समझ ले जल्दी से को। तोरा और कुछ है मालिक घर में? बेटा मालिक कोई नहीं है हमरा, मालिक हम अपने छे बेटा, लेकिन हमरा घर में पुतहु ये बेटा। तो ठीक है छे, पुतहु के बोला के बूझ समझ के तब हमरा कह। तुमरा पुतहु के देखले हे? ना पुतहु के ठीक है ना देखलिए। ठीक छे मरर जी पैसा, हमरा पुतहु के देख लिहो। ठीक छे बोला। जल्दी से आबा, जल्दी से आबा। जल्दी से आबा, जल्दी से आबा, जल्दी से आबियो, जल्दी से आबियो। जलदी से अइहा हो दुलही। अब्बा कोहे तारिया बड़ा देरी लागल बड़ा देरी लागल परदेर लागला परदेर लागला बड़ा देरी लागला बड़ा देरी लागला परदेर लागला परदेर लागला कतनी सुतबा कतनी सुतबा कतनी सुतबा न बेटी कतनी सुतबा न बेटी रंग दही आला रंग दही आला परल जरूरिया परल जरूरिया परल जरूरिया परल जरूरिया परल जरूरिया हे दुल्हनी आजू तेरा दीना आहे आजू तेरा दीना सासू माँ के ग्वालिया सासू के दूलिया सुनिए आवाज सुनिए आवाज सुनिए आवाज सुनिए आवाज सुनिए बाजा ये बाबू सा सासू माँ के या बाजवा सासू माँ के बाजवा दुल्हन बेटी तोरा एहि दुआरे बजलियै ये क्या जरूरी लागि गेलै तें तोरा आवाज लगा देलियौ कौन जरूरी माँ जी अपना दरवाजा पर पोपीपुर नंदग्राम के मरल मंजन बैसलिए दुल्हे कल के गे माता जी आई 12 बरस तोरा पुतहु के पोपीपुर नंदग्राम में बीत गेलो लेकिन तोरा पुतहु के नहीं देखलियो से नहीं तो तू एक बार अपना पुतहु के बजा के दिखा दे माँ और एक बात सुन ले मरल जी जे कहता से हमरो कही हो दुल्हे माँ जी हाँ से कौन जरूरी परले माँ जी दुल्हन जकरा पास कियो गार्जियन नहीं होइए ओकरा इस संसार के 100 बात होइए तोरा पता छ ने माँ जी हाँ दुल्हन ठीक छे अहाँ जाओ हम मरल बाबा से बात कर और एक बात सुन ले कि तू जो दरवाजा पर जाय छहो तू केकर पुतहु छो केकर मर्यादा के पत्नी छो ऐ लाज के बच्चा के दुल्हन दरवाजा पर जाइ हो ठीक छे माँ जी ठीक छै जा जल्दी से जा चालिए हेतुआ आर आ ये बाबूसा एहो चालिए भेलई। एयो ऑटो तरके बबूसा ए जइबे मारा रखे उनका खुश रह दुल्हन। मरर जी आहा दुल्हन आय भागिन स कोन गलती भेलै मरर जी दुल्हन कि द्वार पर बोलली हे दुल्हन यहाँ से कोनो गलती नहीं भेलै दुल्हन नहीं तो एगो बहुत बड़का गलती भए गेल छै दुल्हन दुल्हन अच्छा एक बात पूछै छियै दुल्हन यहाँ के स्वामी जे 12 बरस कल्ली वनवास गेल रहे उ लौट के आयल कि नहीं आयल नहीं मरर जी नहीं अयलै लौट के नहीं आयल ना अच्छा ये कहू कते दिन भेल दुल्हन मरर जी हाँ 12 बरस में 10 5 रोज कमी 12 बरस में 10 5 रोज कम यऽ हाँ से यहाँ केना जोड़े छी कि 10 5 रोज कम छै मरर जी हाँ बात की छियै कि आइ जोर जबरदस्ती कए रहल छी बात की छियै दुल्हन यहाँ के सामने के 12 बरस बीत गेल छै कल्ली वनवास में हे दुल्हन